भाभी, राम राम। राम राम। ठीक सै? जमा ठीक, थारी सुणाओ। कुछ ना, दो पैसे रोजगार करांगे तो बस काम चलेगा घर का। ना, ठीक बात सै, काम बिना के सै, काम सै उड़ै करम सै स्याणा। ये तो सही भाभी। हाँ, छोरी को रिश्तो कर दियो के? ना भाभी। कोई क्या करूँ था? जड़ै रिश्ता करण जाऊँ हूँ, इतना चौड़ा मुंह पाड़ै सैं, डिमांड धर दे सैं। म्हारै सै एक निगाह में छोरी, करा द्यां रिश्तो? हे भाभी, किसी बात करण लाग रही सै तू? तू कित अर मैं कित? ये तेरे बराबर का कोई जानकार होगा, वो भी तेरे ढाला अमीर पावैगा। ना, बहुत शरीफ छोरी सै अर शरीफ आदमी सै, थारै ढाल उन गैल भी मेरा मेल साथ आई सै। देख भाभी, तन्नै मेरे ब्योंत का तो बेरा सै, मेरे तो रोटी बेटी के सिवा और कुछ ना सै। बस बेटी ए चाहिए और किमे कोनी चाहिए उन्नै। ठीक सै, तेरे निगाह में सै, तो तू के बुरा सोचेगी? ना, मैं भी न्यू सोचूं सूं, छोरी का संस्कार बढ़िया सै, शरीफ छोरी सै, ले रिश्तो करा दूं, हैं? छोरी भी राज करेगी। ठीक सै। इब एक बाप नै और के चाहिए? और के चाहिए? बेटी अपणा सुख शांति तै रही। हाँ, न्यू कहा है, बेटी सुखी उसको माँ बाप को जन्म सुखी। हाँ। तेरे ऊपर मन्नै पूरा विश्वास है। हाँ। तू बात चला लिए, कोई बात नहीं। ना, मेरा देख्या भाळ्या सै, लेकर तो थारै आगै जद बात चलाई सै मन्नै। के करै है छोरा? छोरो, छोरो कंपनी में लाग रह्यो सै। अच्छा। हाँ। ये तो बढ़िया काम है। जमा ए शरीफ छोरो, कोई बैल कोनी। और काम तै काम हूँ, राजा राम। उसे क्या बनी होना चाहिए। हाँ। मैं तो बहुत फिर छोरी दुखी हो जा। दुखी हो जा। ना, ये बात तो मैं भी सोचूं स्याणा, थारी मेरी के न्यारी न्यारी, छोरी सबकी एक सी है। ठीक सै बाबू। और देख, टांगी पांच यार, क्यूकर ला, इसी कमाऊ थारी छोरी सै, जद मैं लोभ कर रही हूँ। के करूँ, जब इतना काम करूंगा तो किस तरह काम चलेगा? ना, और उस आदमी नै तो उस आजकल जो काम करे नीत करके, काम भी तो कौन करे आजकल? ना, कोई ना करता। हाँ, दिहाड़ी चाहिए पूरी, और काम का हाथ ला के राजी कोनी। तन्नै बेरा हूँ कितना मेहनती सै। हाँ, ना, मेहनती तो कदे का है, और मन्नै भी न्यू सोची, इसी ए थारी औलाद सै। हैं? औलाद की ओड़ तै मैं फराम हो रहा सूं। हाँ। इसा छोरा ब्याह गया बढ़िया, इसी बहू आ गई, घर का न्यू स्वर्ग बना रख्या सै। बस तो इसी ए थारा जमाई आ जाएगो। हाँ। ना, इसो ए शरीफ जमाई सै, और मैं आज कर चलाऊंगी, हैं? ठीक सै। हाँ, न्यू तो मन्नै कानां में काढ़ भी राखी सै, मेरे धोरै आ जाई सै उनकी। ठीक सै। ठीक, ठीक सै श्याम। आज तो बाला तै बात करूंगी जाके सारी। खून पी लिया इसने भी जमा, चौथे दिन खराब हो जाए। बेरा नी मोटर कद लागेगी म्हारै। के करण लग रहा भाई? के करूं, इसने खून पी राख्या है जमा। क्यों तंग हो रहा? नई लियाऊं ना? अम्बा नई लिया, कड़ै। अच्छा, न्यू बता, भाभी घेर में जा री है, घर नै है? भीतर ही होगी। भाभी। ए हाँ। के करण लग रही है? किमे ना, तेरा भाई मोटर नै ठीक कर ले, पाती या लगा दी इसमें, चाल जा। हाँ, थम अपना ही काम लागे रहो। पाती ला दी इसमें। मैं तेरे तै न्यू कह के गई थी, परांठे बनवा दिए मूली के, बनाए हैं के? क्यां के परांठे बने थे रे? तेल खत्म हो रहा है। तेल के कौन खाणे, घी के बनाणे थे। घर में तेल कोनी, तन्नै घी चाहिए उरे। अगर परांठे मिल गए तो खा लूंगी, ना तो सारा दिन भूखी मरूंगी, फिर कहियो थम। अरे कोनी मानने या, तू न्यू कर, वो जोत आला घी धरया है ना, उसका बना दे। हाँ, मैं पितर सूं। तो और कड़ै तै ल्याऊं गां का घी? उषा, इतनी जिद ना करया करै, तेरी हर डिमांड पूरी होवै है ना। परांठे आज नहीं तो काल बाबू आओगा ना, किमे पीसे लेके ही आओगा घर नै। कै दिन हो गए? 10 दिन हो गए, रोटी भी सूखी खाणी पड़े। बना दे, भूख लाग रही सै। ठीक सै, बनाऊं हूँ। तू जा बना दे। फिर थम परांठे खाओगे अगर? ना, ना, मेरी बाबू की तो बाजरे की रोटी बना दी। ठीक सै। ये खा लेंगे हम तो। आजा, गरम गरम खा लिए। जा, चाब ले जाके। मत कहा करो, कोई नहीं। होगी के? ठीक है। कड़ै होगी यार, खून पी राख्या इसने भी जमा। यार, लगा के इसमें कातर बांध क्यों दो? अरे कातर कोनी, कच्ची पड़ी सै यार, ये देख, ये देख, टूटण लाग रही है, कोनी काम की। मैं वो टीप लेनी पड़ेगी। मैं एने फंसा के इसमें, थम मान भी लिया करो, गलत कोनी कहंदी, पर ऐसे ने फंसा के इसमें, फिर दूसरी कोना परांठे भीतर है। चाल बना के दूंगी, 1 मिनट सांस कोन लेवे। खा लिए भाई छोरी ने तो। चटनी बना के फेर पीऊंगी चा मैं। सावित्री, देख पूरा जोर ला राख्यो सै। ओ, परमीला। हाँ। आज क्यूकर राम बरस्या? आज बस मेरा जी कर गया मेरी भाभी तै मिलण। ठीक भी सै? जमा ठीक, थारी सुणा। आ जा, बैठ जा। कद आई तू? मैं बस इब आंदी सीधी तेरे धोरे सूं। अच्छा, हाँ। घणा बढ़िया काम करया, बहुत दिन में चक्कर मारया। और मैं न्यू हूस आ री थी तेरी, मैं बोल्या ठीक करया। मिल के आऊं। और न्यू बता, घर परिवार जमा सब ठीक ठाक सै? जमा सारा ठीक ठाक है, मालिक की मौज सै। ले पाणी लियाऊं। ना, चा पाणी कोन पीऊं ना, इब जी कोन करै, बणा ली सै इतने में। मैं तो ये चटणी बणांदी बणांदी सोच रही थी, ना आई थी। हाँ। मखा माड़ी चा बणाऊंगी, फेर मखा चटणी बणा के फेर बणाऊंगी, दोनों जणी पी लेंगे नणद भाभी। ठीक सै, मैं न्यू कहूं थी। हाँ। मैं तो आई सूं एक काम। बता फिर, घर तेरा, हम तेरे। एक्शन। राहुल को रिश्तो करवा दूं, बहुत लायक छोरी सै। एक्शन। आओ नणद, यू तो बहुत बढ़िया काम सै, नेकी पहले पूछ पूछ। हाँ भाई। एक्शन। मेरे सासरे सै एक छोरी, अर उनको मेरा आण जाण सै, आ जाया करूं किमे भीड़ पड़ी में। अर बहुत लायक छोरी सै। अच्छा, न्यू बता, छोरी सुथरी है? जमा ए सुथरी। फेर कुछ देण लेण नै भी सै के गरीबे काम है? आए भाभी, इसी नीत क्यों डगा री सै? जो कर चाल्यो, कौन सा पहले तेरी तो झोली भर दो। बेरा के परमीला, अपने उसमें रिश्ता करना चाहिए, जिसे हम सां उसमें। इब काल नै गरीब की ल्या के ना, सूट भी मन्नै घर तै पहराणे पड़ जाएंगे, लोग म्हारै पै हांसी करेंगे, न्यू कहेंगे, "के ले आए थाम?" हे भाभी, इसी सोच माड़ी कड़ै रहगी तेरी, आजकल कड़ै पड़ी सै छोरी, छोरा कुंवारा हांडै सै। तेरा भतीजा तो तन्नै बेरा सै, कोई तन्नै कहा करै अक सौआं में एक सै, मेरा बेटा तो लाखां में एक सै। तो लाखां में भाभी छोरी सै, अर उक्का ना नै फेर नहीं मिले कोई सो रिश्तो। हैं? रिश्ता आले तो कोई आ लिए। हैं। अर गाड़ी की भी बात हो रही थी, पर मन्नै छोरी सुथरी ना मिलती। देख, ओड मुंह पाड़ै सै, धन गाड़ी को नहीं होया करै, धन सै छोरी को। फिर वा ए सोच रही हूँ मैं, हैं। मखा छोरी भी सुथरी हो, अर देख थोड़ा मोटा तो अपनी बेटी नै सब दे हैं, न्यू तो है नी छोरी सुथरी है तो मैं खाली नै चुन्नी उढ़ा के ले आऊंगी। आए भाभी, तन्नै जमा ए शर्म कोनी आई, तू ओड मुंह पाड़ै, न्यू कोन बूझी तन्नै एक बार भी, छोरी शरीफ सै के, खानदानी घर सै के? ले, वो तो तन्नै बता ए दी, तेरी जानकार में है तो तू के झूठ बोलैगी? पहली चोट तन्नै तो गाड़ी भावै सै। आओ नणद, न्यू सोच, अक गाम समाज में हमनै रहणा है, किसे का खा भी राख्या है, वो खुआणा भी है, अर लेणा देणा भी है मेरा बड्डा, तो मन्नै भी तो देणा लेणा पड़ेगा, अपणा छोरा नै ब्याहूंगी। भाभी, अगले कै एक छोरी सै, अर आपकी कोई हीणी करा के राजी कोनी, पूरो जोर ला के ब्याह करेगो। फिर हमनै के चाहिए जी, इतनी गारंटी सै तो। हाँ। तो हम तो तैयार सां, छोरा ब्याहण के लायक हो रहा है, ले लूंगी रिश्ता। देख तड़कै फिर मन्नै उलाहणा दिए ना, ना, न्यू कोन दियो, न्यू कोन दियो। आगलो अपनी जाण में पूरो जोर ला के ब्याह करेगो। आपकी हीणी करा के कोई राजी सै के? जिब न्यू तो बेरा ही है परमीला, अक भई ठाडे घर में बेटी नै देगा, तो रीति पाती तो कौन घालैगा अर कौन ओटैगा? आजकल तो बताऊं, ले तेरी तो सोच कोनी बदली सही पे। न्यू के हमनै तो छोरी ए बढ़िया चाहिए, धन तो आणी जाणी चीज सै, आज सै तड़कै कोनी हो। देख, मेरी तो सोच या है, अक छोरी भी सुथरी होणी चाहिए मेरे छोरे की जोट की। अब देख, थोड़ा मोटा तो सब ए दे हैं। मैं कहण लाग रही, मन्नै गाड़ी कैंसिल कर दी छोरी के ऊपर तो। गाम में न्यू कुहा दूंगी, अक राहुल कै इतनी सुथरी बहू आई सै, किसे कै सै कोनी अड़ोस पड़ोस में, अर इतनी समझदार पढ़ी लिखी। अच्छा, फिर न्यू बता, कारोबार के सै, माँ ना है तो के देंगे? जमींदार को काम करै सै उसको बाप तो, अर शरीफ आदमी सै बहुत। बात तो अर मैं तो भाभी धन समझ्या करूं बेटी को, दिए लिए को नहीं, धन समझ्या करूं मैं तो। या बात तो साची सै, अक धन तो बालकां का ए हो है। पर मैं भी वही बात सै, समाज में रहणा है, अपनी बराबर आली में रिश्ता हो जिबे बढ़िया लाग्या करै है। तो वो के आपकी हीणी करावेगो भाभी? वो भी अपनी तरफ तै तो पूरो ए करेगो, हैं? ठीक सै। अर राहुल नै बूझ लिए आज, हैं? राहुल के मेरे कहे तै बाहर जागा, ले मैं चाह बणा ल्याऊं। ए कदे कोई देख राखी हो आजकल इसा ए बालक सै, तू बेरा ना कड़ै सुत्ती रहगी गुदड़ा में। तेरा भतीजा ल्या खड़ी करेगो उरै। कोई ना, हम तो माँ बेटा सारी बतळा लिया करें, माँ बेटा कोई ना, मैं तो बेशक बता दिए, न्यू कहेगा माँ, जुकर तू कहेगी न्यू ए करूंगा। ठीक सै, बतलाणी भी चाहिए आजकल बालकां तै, हैं? अर उनकी मन की बात बूझणी चाहिए। बेटा, तेरे मन में के चाल रही सै? बता। इब रिश्तो ल्यां सां, तेरी बुआ आई थी, भाई, तन्नै तो कोई देख राखी हो तो वा बता दे। म्हारी तो रोज बात हो ले हैं, उन्नै तो मेरे ऊपर छोड़ राखी, माँ छोरी सुथरी होणी चाहिए बस। बस ठीक सै, तो छोरी में कोई कमी बता, चाह पाणी, चाह पड़ी, चाह पाणी कोनी, बस भाजी। सो बेटी। बाबू। के बात है, आज इतनी जल्दी क्यूकर आ गया? बस आज थोड़ा एक काम था सेठ जी का, इब काल लेंटर पड़ेगा। ठीक। काल बखत जाऊंगा, काल टाइम लाग सके। अच्छा बाबू, छोड़ ना उन्नै, न्यू बता, पीसे ले आए? के करेगी? के के बाबू, दो तीन ड्रेस लेके आणी है मन्ने अपणी। ए बेटा, इब भी टाल मार दे ना, मन्ने डॉक्टर के पैसे दे के आणे थे, तबीयत सी खराब हो रही है, दवाई ले आऊं। ठीक सै बाबू, डॉक्टर के भी दे दियो, जित दो ड्रेस ल्याऊं थी, ओड़ै एक ले आऊंगी मैं तो। इन तेरी ड्रेसां नै खा लिया मैं तो, कोई ना लिए ये जाके। कै रुपये चाहिए के? दे दिए बाबू, 1500 में आ जाएगी एक ड्रेस। 1500 रुपया में एक ड्रेस आओगी? तो बाबू, तन्ने बेरा कितनी महंगी आवे है ये? 250 रुपया कुर्ता पजामा आवे मेरा तो, और 200 रुपये सिलाई, और कम से कम 3-4 साल चला ले। फिर बाबू ये बोल रही, मेरे पे कोनी पहरी जांदी। कती सिर पर चढ़ रही सै, ले जाइए। सुरेंद्र है, सुरेंद्र। अरे मैं तन्ने कहूँ, ये जींस जांस पहनी छोड़ दे, अपने सूट लिया, इब तेरा ब्याह करूंगा मैं, आगे काम भी आवेंगे। बाबू, आगे जाके तो सूट ए नी पहरने हैं, इतने आड़ै घर नै हूँ, इतने तो पहरने दो। 24 घंटा सिर में दर्द राखी रह सै, घर नै बड़तां ए आदमी न्यू ना अक बाबू ठीक सै ना, फरमाइश चालू हो जा सै। क्यों रहा बाबू तेरे, अच्छा भला काम करके आया है। ये कौन है आज संग? अच्छा, न्यू बता, तू इब घी कद ले आओगा? मेरे पे वो रूखी रोटी ना खाई जाती। बेटा, जितनी चादर हो ना, उतने पां पसारने चाहिए आदमी ने। ले दूंगा घी भी, नाटता कोन्या। एक बार सुरेंद्र है, ओ सुरेंद्र, पाणी ले आइए बेटा। कोनी वो बाबू घर में। कित जा रहा है? बड़े चश्मा लेके जा रहा है। ले बाबू। ले बेटा। के बात होगी, आज तो तावली आ गए? ये थोड़ी आसंग सी ना थी, तो फिर काम भी कम में था आज। फिर डॉक्टर के जा आया और। बेटा, इबे पैसे कमा के ले आया हूँ, ये डॉक्टर के दे आऊंगा। घर का काम क्यूकर चालेगा? ऊपर तै या देख ले न्यू, फिर और ड्रेस ले आऊंगी। बाबू, देखिए भाई खाली हाथ आया, चीज भी कोनी ले आया। चीज कड़े तै ल्याऊं था, यो बाबू का चश्मा ठीक करवाण गया था, वो डॉक्टर बोल्या भाई लेंसां पर स्क्रैच लाग रही है इन पे, यो नया बनवा के ल्याणा पड़ेगा बाबू। सही है। यो देख के चेक करके एक बार। चश्मा ठीक करवा ले, मूंगफली नहीं ले आंदा? नया ले आया हूँ, ठीक कोनी करवा के ले आया। कै रुपये लाग गए रे? इसका तो घणे ही लागे बाबू, उधार करके आया हूँ मैं तो। फिर भी कितने? 3500 रुपया का बण्या है नया। 3500 रुपये? ओ भाई, इन्हें उल्टा दिया, इतना महंगा चश्मा मैं के करूंगा पहर के? बाबू, ये 3500 घणे दिखे तो नहीं, और तू म्हारे खातर लाख का है, मैं आप दे दूंगा किते ठाए पटकी करके ना। ओ बेटा, 3500 रुपया में पूरे महीने का राशन आवे घर का, और ये तू चश्मा बनवा लिया। तो बाबू, इसने कई साल देखण की जरूरत कोनी, इसमें लेंस बढ़िया लाग रहे, स्क्रैच कोनी लागे इन पे। डॉक्टर बोला कई साल कोनी देखण की जरूरत इसने। ठीक सै भाई, कर लियो जो तम कम करणा सै। बाबू ने डॉक्टर के लेके, हाँ, के कहो थे? वो तेरी ताई परमीला मिल ली थी। अच्छा। इसके रिश्ते की बात करी थी। या तो बहुत बढ़िया बात सै। ठीक है ये तो। क्यों, पढ़ाई भी हो ली इसकी। दो रांद मेरी। क्यों है? थामने सुहांदी कोनी मैं। सुहाण की बात कोना बेटा, या तो रीत चली आई, ब्याहणी तो पड़ेगी, तेरे हाण की सारी छोरियां का ब्याह हो लिया। ठीक सै ना, वो के है, कड़े था वो होटल, वो बुक कर आइए, और उसमें जो वो घूमण वाला झूला नहीं हुआ है, वो भी होना चाहिए उसमें। ए उषा, तू एक ही तो लाडो कोडो है म्हारे, और न्यू बता, प्लेस में जब तेरी शादी कर देंगे, फिर घर की देली सूनी ना रह जाओगी? ब्याह तो आड़े ही करांगे। ना बाबू, एक बार उड़े तै उल्टे ले आइयो, मैं फिर बैठ के चली जाऊंगी आड़े तै, ठीक सै। और भाभी, वो बढ़िया वाला लहंगा नहीं आया करे के, वो कौन सा आया करे, मन्ने कोनी बेरा, वो दुआ ले आइए। ठीक सै। कोई ना, बढ़िया ढाल देख के ले आइए तू खुद चाल के। ले बाबू, 100 रुपये दिए, चीज खा के आऊं। उड़ै अलमारी में धरे सैं, ले जा। ब्याह की बात चल रही थी, चीज खांदी हांडे। हाँ बेटा, तू तो नरी बावली सै, इसकी सारी बात मानेगी के? तन्ने बेरा कितना सिर पे कर्जा हो जाएगा, कितना महंगा ब्याह पड़ जाएगा म्हारे यो। कर्जा हो जाओगा, दोनों बाप बेटे मिलके ना तार दियो। अब ये एक के तो सै, इसी का ब्याह में रंग चाव ना करांगे तो के करना? जो या कहे ना, इसकी वही उसी पसंद की चीज ला के दे दियो इसने। तन्ने तो सिर पे चढ़ा ली, बिना माँ की बेटी सै, और इतना माँ का प्यार दे दिया तन्ने, सारी डिमांड पूरी करे, मत ना करे, बिगड़ गया। बाबू टेंशन ना ले, हम आप संभाल लेंगे सारी चीज। तड़का ना गाम घुमांड मन्ने ही कह देगा, माँ तो थी कोनी, और भाभी रांड ने किमे सोची कोनी इसके भाई। कित जा है, टाइम से आ जाइए। बालक बुद्धि सै, ब्याह पीछे ठीक हो जाओगी। चल बाबू, बढ़िया बात सै, कर लियो बात, फिर चट मंगनी पट ब्याह करना तो सही। फिर लेट कोनी करां, जल्दी कर देंगे फिर तो। ठीक सै बेटा। ठीक सै बाबू। रोटी ले आऊं? हाँ, ले दे, दो रोटी घाल ले। कित ब्याह हुआ भाई? माँ, के करण लाग रही है? देखूं थी भाई, ये फूल से झड़ झड़ के पड़े हैं, बेरा नी के हो रहा इनमें। कित जा रहा था बेटा? माँ, अड्डा कानी जा रहा था। मैं न्यू कहूँ थी। हाँ। वो तेरी बुआ नहीं परमिला? हाँ। वा आई थी अपणा, और उसके सांसरा कोई छोरी सै। न्यू कहती छोरी एक के छोरी है, और मतलब पढ़ी लिखी सुथरी छोरी है। फिर मन्ने क्यां तै बतावै तू? ब्याह तो तेरा करणा है। न्यू कह बोल्या, मन्ने क्यां तै बतावै है तू? तो फिर माँ, मन्ने तो तेरे तै कह राखी है, जो तन्ने अच्छा लागे ना, देख लिए। बता, मेरे तै क्यों बताने लाग गया तन्ने? मन्ने बस या ही उम्मीद थी बेटा तेरे तै। मैं तेरी बुआ के गेला घरां गई थी उनके, आई थी वा, फिर चाह पाणी भी ना पी, चली गई थी, तो उसने फोटो दिखाया था मेरे तै। देख, मेरे तो समझ में आगी, फिर तेरी भी तो जरूरी है ना बेटा। माँ, तेरे समझ में आगी ना, सेवा पाणी तन्ने करवाणी है, तो फिर मेरे तै क्यां तै पूछै बता? भाई न्यू कह है, बड़ी लायक छोरी है, समझदार सै खूब, और हमने के चाहिए, जोड़ी बननी चाहिए, और भाई समझदारी तै घर चाल्या करें बेटा। माँ, मेरी बात सुन, तू उम्र में बड्डी सै अर मेरी माँ सै, जो तन्ने पास कर दी ना, तो न्यू सोच ले मन्ने पास कर दी, बस। देख ले, मन्ने तो पास कर दी, फिर भी तू चाहवै तो उसका फोटो मंगवा ले अपने फोन में। मन्ने कोनी फोटो फाटो मंगवाने, रहना तो तन्ने है, मन्ने तो नौकरी करनी है माँ, न्यू बता। भाई, के हो गया फिर भी? देख, हफ्ता 10 दिन में घर ना आऊँ। कितने रिश्ते आए, कितनियां के फोटो देखे, मेरे तो कोई समझ में नहीं आई। कोई छोटी पावै, कोई मोटी पावै, कोई सांवली पावै। हाँ। या छोरी मन्ने सब तै सुथरी लागी। सुथरी लागी ना? हाँ। तो बस, तो फिर कर दिया। फिर तो बोल आऊं, तेरी बुआ बाहर है। माँ, ठीक सै। माँ, पर एक बात देख लिए, कदे काल नै उरै घर में कुत्तक बाजै। कुत्तक क्यों बाजेगा? और के, न्यू, मतलब बोली चाली की एक बार न्यू है, मतलब इस तरह फोन फान में बात कर लिए। हाँ, मैं बातें कर लूंगी तेरी बुआ के फोन पर। जाके देखांगे ना तो अपना बढ़िया तरीका तै। वा न्यू कहती मेरे हाथ में सै, म्हारी जाणकारी में। न्यू बता, तेरी बुआ के किते गलत जगह हाथ लुआओगे म्हारा, उन बेरा कोनी अक भी हम किसे माणस सां और किसा म्हारा ब्योंत सै। इस बात का बेरा है मन्ने। अर पर वो कह्या करें ना, जो भी पीली चीज दिखे ना, सारी चीज सोना कोनी होंदी। या बात तो बेटा तू ठीक कह है, पर न्यू कहा करां अक पांचों आंगली भी एक सरी ना होंदी, इब बरते तै बेरा लागेगा राहुल। ना, ठीक सै माँ, कोई बात नहीं। इब धोरै रहेगी जिबे तो न्यू बेरा लागेगा, इब अगली संस्कार ही बताण लाग रही, सारे गुण बताण लाग रही। हैं, और फिर जो मन्ने बात करनी थी, वा भी कर ली। तो इब तो म्हारी यहाँ पे बात अटक रही है, उनने तो न्यू कह राखी है, अक बेशक पक्की कर दी। पक्की देख लिए, बस ले जाइए यार, मैं चाचा ने ले जाइए, किन्नू ने। न्यू है, मतलब, बड्डा स्याणा एक तो चाहिए ना, तो न्यू हो गया, इसकी ना, ना, भाई, सारे जावांगे। एक काम और करी, मेरा मामा ने बुला ली सटनिया ने। हाँ, पांच चार आदमी तो जावेंगे। और मैं तो न्यू कहूँ थी, जब तेरा जी करदा हो तो बेशक मैं फोन पे कह दूं, मेरा छोरा देखेगा। ना, मैं कोनी जाऊँ। आजकल सब देखे हैं, इसमें के शर्म की बात है? माँ, शर्म की बात कोनी, फिर कोनी, मैं तो कोनी जी करता। और हाँ, साचे मैं कहूँ था, मैं ये बाडा कानी गया था ना, वो चाचा सतीश मिला था। के कहा था? वो बोला था, ले किल्ले, हमने दे दी गाली। देख ले भाई, पीसे में लेट सेट नहीं होने चाहिए। कदे वो पाछा भी दी थी एक बार, आधे पीसे कदे पकड़ावा, आधे कदे ना, हमने पूरी पूंजी इकट्ठी चाहिए। तो या बात मैंने कही थी, फिर न्यू बोल्या ना, इब काली कोनी हो भाई, ये चीज ठीक सै, कोई बात ना। फिर मैं ला, मखा, फिर इस तरह ताऊ रामफल तै के कहांगे? कहना के है, जड़ा दो पीसे फालतू लेगा तो उससे तो देंगे हम। हाँ, सारी चीजें रुपये ना होंदे, इस बात का तन्ने बेरा है ना। ये वा बात सै, ये भी, यो तो इसका तो व्यवहार भी ठीक सै। रुपये हाथ में आ जा, ठीक सै, वो न्यू है, 1000-2000 में किम्मे ना होंदा रुपये, लेकिन व्यवहार के बढ़िया हो। अरे मन्ने यू भी इसा ए लागे है, इनने टूटमा पूंजी दी थी, मैं आप सुलट दूंगी इसने तो, रामफल ने तो, ठीक है, उन ते दे दिए। तो देख लिए फिर, सतीश ते तू ये बात कर लिए। हाँ, मैं कर लूंगी, तू टेंशन ना ले, तू अपने ऊपर ध्यान दे तू, ठीक है। फिर मैं इब तेरी बुआ आड़े होगी, एक बार कह आऊं, मखा तू फोन करके बता दिए कद आणा। आ रही है वा, और जावेगी वा, बस न्यू कहती कि मैं तो सीधी तेरे धोरै आई, मिला इसे काम खातर आई थी। फिर अपना घर ना बुला के फिर विदा कर दी बुआ ने। देखूंगी, आवेगी तो ले आऊंगी, ना उड़े मान कर आऊंगी भाई, उसने चाह भी ना पी, बात कर दे, दे वो। दे दे, ल्या। ले, ले आइए। न्यू सूट साट ले आइए, आके और देऊं? ना, ना, सूट की तो वाले आई थी। काम और करिए, कदे उड़े जाके बैठ जा, जल्दी आ जाइए। रोटी पो राखी, तू रोटी खा ले इतने। ठीक सै। लासी लूसी घाल लिए रे, इब आई मैं। दीवे। हाँ बाबू। बेटा, मैं न्यू बूझूं था, वो तू लोन की कहती, बनी बात की नहीं? ना बाबू, लोन की कोनी बनी बात। बैंक वाले नाट के न्यू कहे, पहली लोन ले रखा है, उसने पूरा करो। अच्छा है, वो राजवीर रोज टोक ले रुपया खातर। टोक तो ले है। हनुमान ताऊ जी भी आए थे घर ने। हाँ। और लोन की बे छह सात किस्त रह रही है। फिर बाबू, लोन कितने का मिल जाओ? घणा तो घणा 50-60 का। बेटा, मैं कहूँ था तेरे पे उस टाइम पे, मखा मतना करवाओ इतना कर्जा सिर पे, कड़े टूट ली तारते तारते। बाबू, थमने बेरा है अपनी उषा का, जै एक भी चीज उसका कहने पे ना आई ना, घर ना अधर ठा दे है वा। पर इब थम मेरा आगे तो कह दे हो ना सिर पे चढ़ावे, या तो थमने शुरू तै देखनी चाहिए थी। ले माँ कोन्या तो अपने घर गृहस्थी के ढाल ढालते उसने। ये जब तै लाड भतेरे करे गए उसके, या तो दिक्कत होगी। सिर पे चढ़ गई, सारी डिमांड पूरी ना करता, ते गांव आले न्यू कहते, देख छोरी राखनी ना। या ए बात सै। अर मन्ने भी कही थी थारा बेटा तै, गए ओड़े हैं वे, मखा किसे धोरे बन जाओ तो लियाओ, और तो देखा जाओगा। राजवीर चाचा इतनी छी छी ना करे जितना वो हनुमान ताऊ करे है। अच्छा, मैं न्यू कहूँ था वो, यो भी आ रहा सकरात भी, वही पूछानी थी उसकी। सै के में जुगाड़ फिर रुपया का, कोन्या? सकरात भी पहुंचानी है, या बात तो सही कहो बाबू। परे सकरात भी दिया होगा, और छोरी ने कई दिन हो लिए, ले भी आओगा, मिल भी जागी अड़े। थारी बात तो ठीक सै, पर न्यू देखो ना बाबू, इब मेरा भाई भी तो घर ना आवे है, 20-30, घणा तो घणा 50-100 रुपये दे जाए, उसे में सब्र है। और उन्हें तो 500-500 तो विदाई के चाहिए, और जब थोड़ा किमे घणा लेके चले गए, तो मौसी भी। ये मन्ने भी बेरा होती। मैं न्यू कर लूंगी बाबू, घरां मिठाई बना दूंगी। वो तो बना दे, फिर भी रुपये चाहिए ना बेटा। कोई ना। सूट भी चाहिए सै। सूट मेरा घर ने धरा, मेरे धोरे वो दे दूंगी मैं। कद तक इतना त्याग करेगी तू? या एक के तो सै। कै महीने हो लिए मन्ने देखते ने, आज तक नए लत्ते भी नहीं ल्याई तू अपने खातर। बाबू, गुजारा होना चाहिए, लत्ते कपड़े कौन देखे हैं? सिर ऊपर छात रही, चाहे वो लेंटर की हो और चाहे छान की। मैं तो गंगा नहा गया बेटा, तेरे जिसी बहू म्हारे घर ना आगी। लक्ष्मी का अवतार सै तू। ठीक सै बाबू, या तो कर्मा की सै जो भी है। चटनी बांट राखी है, लियाऊं के रोटी घाल के? ना बेटा, इब भूख ना लग रही, सांझ नै आके खा लूंगा। ठीक सै तो। ठेकेदार ने रोटी मंगवा ली थी, वे खा ली थी मैंने। ठीक सै, न्यू करो तुम ऊपर बैठ जाओ छत पे ना, थोड़ी धूप आ रही है। ठीक सै बेटा। तबीयत थारी भी डाउन रहन लाग गई। ये बुढ़ापे में तो न्यूए चालता रह सै। बाबू तै तो कह दी मैं कर दूंगी, करांगा कित तै, उनने भी कई बार हो ली, बेरा ना कद आवेंगे। राम म्हारा नाम का कति खू गया के, बरस जा कदा तो। और किमे ना, मन्ने कोई काम धंधा दे दे, सूट सीमू हूँ, वे भी कोई एक आधे आवे है। के बात, क्यूकर बड़बड़ान लाग रही है एकली? राम ने कहूँ मैं तो स्याणा, किमे ना कहूँ, गए थे, के रही? किमे कोन रही यार, के बताऊं? कोई ना, टेंशन मत लो, हो जावेंगे सारे काम। अरे हो तो जावेंगे, उषा का भी फोन आया था यार। के कह थी? कहवे के थी यार, उसकी तो वही डिमांड इब भी पहले की ढाल। डिमांड नहीं सा, के मांग लिया इब उसने, बालक सै वा। अरे बालक तो सै यार, वा न्यू कहवे है कि तीन चार तो मेरे सूट ल्याइए। अच्छा। और वे भी 1000 तै तले के ना हो। और साड़ी लेके आइए कम से कम 2,500-3 हजार रुपये की। कोई ना, उसका कहने का के है, अपनी जितनी गुंजाइश हो ना, उतना करना चाहिए। सूट और साड़ी मैं घर ते बांध के दे दूंगी थमने, और अब कल सुवाली तारूंगी, वे सुवाली लिया जियो। अरे तै तो दे देगी घर ते, उड़े वो हलवाई हो जाएगी, वो मौसी सुनावेगी फिर मन्ने। किमे कोनी हो है, थम उसने समझाओगे ना, और मैं भी फोन पे बात करूंगी, समझ जाओगे। न्यू कह दिए, न्यू कह, "बेबे, इब तो मैं ले आया, तू घर ना आओगी ना, जो तेरा मनपसंद जोगा ल्या दूंगा, ठीक सै?" यार, वो मानने तो कोनी, जिसी पहला मान्या करती सी, मानेगी वो? न्यू कह्या कर, ब्याह पीछे बालक ने समझ हो जा, घर गृहस्थी में जाओ जब, और यो ब्याह का कर्जा है, उतर जाओगा, न्यू चालती रहा करे। राजा साहूकार का हो जाया कर्जा तो, आपां फिर भी माणस हां। यार, तू मेरी हिम्मत बंधा के रखे है ना, मन्ने और की चाहिए इसमें बहुत मिल जाए है। ठीक सै, ले चटनी बांट राखी है, बाबू की भी रोटी घाल के दूं, थम भी खा हाँ, रोटी ल्या दे यार, भूख लाग रही है। यहीं खा लियो भीतर बैठ के ना। ले उरे ल्या दे फिर भाई। उषा, ए उषा। हाँ माँ। नहा ली बेटा? हाँ माँ, नहा ली। तैयार? हाँ। न्यू ए रहा कर तू, नहाई धोई सुथरी लागे, न्यू बता। हाँ बेटी, यो हार तो तेरा घणा बढ़िया लागे, इसे झुमके हैं, कितना का बण्या होगा यो? माँ, यो पूरा 1.5 लाख। 1.5 लाख का बण्या? हाँ, सुथरा लागे। जमा सुथरा लागे। के बात है माँ, तन्ने मेरी टूम देखी कोन थी के? ए, भूल जाऊं हूँ देखे पाछे भी, फिर याद आ जाए है। मन्ने तो ऐसा लागे तन्ने पहली बार पहरया है, तू कल परसों दूसरा पहर रही थी। हाँ माँ, बदल बदल का पहरनी पड़े ना। हाँ, नहीं, नहीं होना। सही बात सै। माँ, तू कित जा रही थी? मैं जा रही थी बेटी बालां कानी, उसका बहू का भाई आ रहा था। अच्छा। इब उसका भी तेरे ते पाछे ब्याह होया था, और वो मीठी कोथली नी कहा करे, लेण आया करे जिब, के थोड़ा सामान ल्या रे। मैं तो देख कर हैरान रहगी, मेरी तो आँख पाटी की पाटी रहगी। पांच सूट अपनी बेबे के, इसे उसकी सासू के, सुसरे का, छोरे का, और सारे पर न्यारे न्यारे न्यू 500-500 के रुपये घाल राखे मैं। अच्छी बात सै माँ। देण आळ्यां का तो बेटी होए का है। अक भले ईंधन का के बिसराइए, धन का के सराइए। मैं तो न्यू कहूँ थी, बेटी, ये कानां के झुमके तो इसे सैं, बेशक मेरे भी बनवा दे तेरे बाबू नै कह के ना। मेरे पास हैं, भारे घणे, मेरे पै उठदे कोनी। थोड़े तेरे आळे तो बेशक हळवे बनवा दिए। फिर माँ टेंशन ना लेवे, मैं बाबू नै बोल दूंगी फोन करके नै। और तेरा बाबू तो बतेरे कमा, तेरा भाई कमाण लाग रहा, तेरी भाभी कमाण लाग रही, कितने सूट सीमै है, टेलर आळा काम कर रही है। ये तो मेरी पसंद का सै, और तू टेंशन ना लेवे, मेरी भाभी तो फोन करके मन्नै कह राखी है, पांच मेरे सूट और पांच मेरी सासू के सूट, और तन्नै झुमक्यां की और कह दी, मैं और कह दूंगी फोन करके ना, और चार पांच साड़ियां की कह राखी है। ठीक सै बेटी, तू समझदार सै। और कद आवै तेरा भाई लेकर ना? हाँ, एक दो दिन बाद आवैगा मेरा भाई तो, और मैं तो न्यू कहूँ, एक दो दिन लेट हो जाएगा ना, तो मेरी भाभी नै एक दो समानां की और कह दूंगी। ठीक सै, न्यू कह दिए फिर। अब दो सूट जाड्यां के बढ़िया बढ़िया, और तेरी भाभी ए सीम देगी, तू मेरा मापा लेके पुचा दिए तेरी भाभी धोरै, फोन पर बता दिए। ए माँ, केड़े वा पुराणे जमाने के सीमै है, सूट मंगवा ल्यांगे। अर याड़ै किमे बढ़िया टेलर देख के ना, उस पर सिमवा लेवांगे, सिलाई तो देणी है। थारे गाम में कोनी टेलर? जड़ै तन्नै अपणे सिमाए हों टेलर पै, उड़ै मेरे भी सिमवा दे, मापा दे के न बेटी। ठीक सै माँ, मेरी भाभी नै मैं कह दूंगी। और किमे मंगवाणा है? फेर सोच ल्यांगे कुछ। फेर के माँ, इतणै मेरी भाभी तैयारी भी तो करेगी। बाजार में जाणा पड़ै लेण। आड़ै रुआज सै न्यू, अक आवै ना तो सामान चोखा चाहिए। कदे खामखा ही तेरा भाई एक दर्जन केले, 1 किलो लाडू लेके आण खड़्या होवै। कम तै कम भी 10 किलो सामान तो कम तै कम चाहिए बेटी। ना ना माँ, तू इस बात की टेंशन ना मान, मेरा भाई पहला ही बतेरा सामान लेके आवैगा। क्यों, जेठे मूठे आवैगा, सारे पड़ोस में बांटैं आड़ै। ना, मेरा भाई एकला कोनी आवै, मेरी भाभी भी गेली आवैगी रे। ठीक सै, कदे मेरी हीणी हो जा बेटी। ना माँ, इसा काम ना होवे। उसे हिसाब तै काम करणा पड़ै, जिस हिसाब तै अपणा रहण सहण है बेटी, कोनी। ना, ठीक सै माँ। न्यू बता दे, खाणा में के बनाणा है? खाणा में तो तू दाल बणा ले, उड़द चणे की दाल बणा ले, मन्नै वा पसंद सै। खा तो लेगी तू भी? ना माँ, मैं खा लूंगी। ठीक सै, तो मैं एक बार घेर कानी जा आऊं, म्हैंसां नै बाहर बांध आऊं। ठीक सै, ला मैं इतणै खाणा बणा लूं। हाँ, बणा ले बेटी। Our new ए राख, नहाई धोई सिंगरी डोरी, मन्नै न्यू ए सुथरी लागै, मेरी आंख्यां के आगै रहंदी। राहुल बेरा नी कित ओड़ जा रह्या है। बेरा कोनी माँ, न्यू कह दे, एक बार बाहर नै हो के आऊं। ठीक सै, जा बणा ले बेटी। ठीक। दो ए सीटियां में गळ जाएगी, आड़ै का पाणी बढ़िया है। ए उषा, मैं तो वा मीठी चासणी हूँ, अक इसमें पड़दे घुळ ज्या, अपणे रंग में रंग ल्यूंगी तन्नै थोड़े दिन में। भाभी राम राम। हाँ, राम राम कुंडू। के कहो थे, क्यां ती बुलाया सो? क्यां खातर बुलाया सो? 1.5 साल हो गयो, किमे कर ल्यो नया पुराणा, घणा दिन बहुत हो गया इब तो। ए भाभी, तन्नै सारी बेरा है, इब कोन्या रपिये मेरे धोरै, मजबूर हो रह्या सूं। लोगां का इतना कर्जा सिर पै हो रह्या, वो ही तारण लाग रह्या सूं। तू तो फिर भी घर की सै। घर की तो सूं, पण घर के करेगो इसमें स्याणा? 1.5 साल नै हो गयो, थोड़ा थोड़ा करके दे द्यो, किमे तो द्यो, हाथ को उतरे। टाइम तो घणा ही हो गया, मैं भी मानू, पर के करूं, ब्याह में रपिया इतना लगा दिया, बुरा हाल हो रहा है। पर न्यू मत सोच रपिये ना देवे, पर जब होंगे ना, अपणी भाभी के पहुंचा दूंगा। फेर न्यू कहा करें, जितनी सोड़ है उतना पां पसारै। इतना रपिया कर्जो ठा ठा के लोगां धोरै लेके ला दिया ब्याह में, क्यूकर तारोगा इब? ठाडे घर में ब्याही सै भाभी, तन्नै आच्छी बेरा सै। जब बढ़िया आला ब्याह ना करूं मैं, तो फिर दिक्कत बणे। अर के मैं वो छोरी की डिमांड इतनी रही, अक प्लेस में कर दो, यो ल्या दो मेरे खातर, यो करणा सै, तन्नै बेरा कोन्या, कई लाख रुपया कर्जा हो गया था। आज का जमाना नहीं, ये प्लेस है, गोविंद प्लेस और कोई प्लेस और ये तो मार के छोड़ेगा। इब जमींदार के क्यां की आमदनी हो सै बताओ, हैं? और राम नै इसे हाथ ला राख्या सै, नाज के टेम तो के तो जाडो गेर दे, के इतनी गर्मी गेर दे, उसकाळ लाग ज्या सिर चमकै, हैं? और इब देख ले, दिसंबर जाण लाग, ठंड ए कोन पड़ै, क्यां तै होगा नाज? समाज के डर तै करणा पड़ गया भाभी मन्नै सारा काम। ना मैं तन्नै सोचूं था, चार पांच आदमी आवैंगे, उन्हें चुन्नी उढ़ा के ले जाएंगे। ये बात की तो बात ना थी। ले ठीक सै स्याणा, मैं तो और को दिन सब्र करूंगी। ले अच्छे घर में छोरी ब्याही सै, छोरी मौज करेगी। ना, इस चीज का तो कोन स्यान मानूं तेरा। हाँ, छोरी मौज करेगी तो न्यू सै आत्मा में शांति तो रहेगी, मन में न्यू, अक बेटी तेरी मौज करै सै, खर्चो तो लाग्यो, वो देखी जाएगी, तार तूर द्यांगा। हाँ, तारण लाग रह्या सूं, दुनिया के तारते हैं भाभी, तेरे भी तारूंगा। तो ये बात थोड़ा करड़ा सा हो रहा है। ठीक सै दे, मैं बार बार चक्कर नहीं काटूंगी स्याणा, अक इब चेत कर लियो थोड़ो सो, ध्यान राखियो। ना, जितना जल्दी हो सके ना, उतना जल्दी भेजो। ठीक, ठीक। ठीक सै भाभी, राम। ठीक सै, ले चाह बणा दूं, चाह पी जाइयो। ना, चाह चू की तरह। अच्छा, ठीक सै तो। इसो बखत आ रह्यो सै, आजकल तो पैसा दे के बैरी बनाणा सै, पाछे बावड़ की नै तो कोई न्यू ही कोनी बूझे, भाभी तेरा कै रुपया सै, आयो भी हो तो। आच्छी तो ठाडे घर में छोरी ब्याही, अर इब गुण नै स्यान। लोगां के न्यू कहंदो हांडे सै, अक क्यों दिया था इसा तावळा, मेरे धोरै देण नै कोनी। देखे बखत। तन्नै आज खाणा खाया के? हाँ? ओ ले, तेरी एक आँख दिख रही है। के बात, के करण लाग रही है? किमे कोनी, मैं मेरे गुड्डे गेल खेलण लाग रही थी। गुड्डा नै तो रहने दे, मैं थोड़ा सो खेलण जोगा। हैं? इनके गैल भी तू बालक रह रही के? बालक कोनी देखिए। के बेचारे देखिए? की एक आँख भी खोगी, बेरा ना कित खोई है। हाँ, इन्हें रोज इन्हें गोदियां में ले बिठाए रखे हैं। ऐसे न्यू बता, किसी लागूं मैं आज? जिसी पहला लाग्या करती, उसी ही लागे सै। वैसे किमे फर्क ही कोनी लाग्या? ना, मन्ने तो किमे फर्क नहीं लाग्या। सही है, फिर आज के बाद में बंद के बात है, रोज बदला है के? के बदला? हैं? के बदला है? साड़ी तो बदली है। अच्छा, ना, साड़ी तो सही सै। अच्छा, मैं न्यू कहूँ, ये झमेला खत्म करवा दो ना, वो के नाम है, जींस ले आऊं के अगर कहूँ तो? बावली सै के, गाम सै यो, हैं? अर गाम राम के कहेगा? अक राहुल की बहू के पहरै जींस? थोड़ी बहुत शर्म कर ले। मम्मी तो पूछी थी मैंने ठीक सै, हाँ भरी थी उसने। तो माँ का के है? एक बात बता, गाम राम गेल चालोगे के? गाम राम के गैल ही चालना पड़े है, ठीक है। सही सै, गाम राम नै पसंद करी थी मैं, जब लेके आए थे मन्ने याड़े। देख, मैं तेरे तै उसा सही कहण लाग रहा हूँ, इन बातां में किम्मे कोनी। एक तो मांग्या है तुम्हें आज, या भी ना पूरी करोगे मेरी? के पूरी करूँ यार, ठीक है, पर देख, तेरी बात मान भी लेऊंगा मैं। और कुछ कोनी मांगू। तो बात सुन, घर घर में पहर लिए, बाहर ना जाके ना, के तो साड़ी अर के सूट। ठीक सै। ठीक सै ना? देखिए, कदे फिर या छूट मिल्या पाछे फिर गली में भी हांडे। पहला बताऊं हूँ। ना, बाजार में कोनी पहर के चालूं, ठीक है? पर बाजार में पहर के भी चाल पड़ूंगी तो गाड़ी में जाणा है। बस, कोनी जाणा, ठीक है, बता दी है मैंने तेरे से। ओके, ओके, अगर जे ओके, डन, ठीक सै, घर नै पहरूंगी और बाहर नहीं जाऊंगी किते जींस पहर के। फिर ठीक सै तो। कोई ना, पहर लिए, नाटता कोनी फिर मैं तेरे से। तो कित जा रहे फिर? जा कित रहा था? बता के भी कोनी गए। खेत कानी जा रहा था, वो चाचा न्यू बोल्या, ले वो जिस तरह किमे नाला नूला पाटे है उड़े। अच्छा। तो बोले, थामने बेरा सै भाई, तो बोले, एक बार आ जाइए। अरे ड्यूटी पे जाऊंगा परसों मैं, मेरी तैयारी कर दिए। कितनी जल्दी? यार, जाणा तो पड़ेगा। 10 दिन ब्याह नै होए, हाँ। फिर के उरे बैठे रहो, हैं? उनके फोन पे फोन आण लाग रहे, तन्ने बेरा इस बात का। कोई ना, मैं तो नाट भी नहीं सकती, ड्यूटी भी जरूरी है। अगर ड्यूटी ना करो वही तो। हैं, और फिर ये जो तेरे फैशन है, ये कुकर पूरे होंगे, मानै है नी बात नै। के फैशन करूँ हूँ मैं? और के? के कर लिया? डिमांड तो लाग रही, जींस चाहिए मन्ने। आप भी अपनी भी तो लेके आओ हो। तो फिर ये मैं फिर साड़ी बांधण लग जाऊं? तो साड़ी महंगी आवे जींस तै, बेरा इस बात का? फिर मैं, मतलब, मैं के करूं फिर? मतलब, मन्ने साड़ी बांधनी के सूट पहनने, फिर दोनों आ गए, एक में काम चल जाएगा। मैं आपने थोड़ी कहूँ हूँ कि ना, मेरे तो न्यू कहण लाग रही है कि थाम भी तो जींस पहरो हो, फिर मेरे लिए पहर लिया अगर घणी पड़ी है। ये खसे ना, इतना भर लिए, नाटना चाहिए, ठीक है? ठीक सै। अच्छा, मैं हाँ। उसकी गोभी की सब्जी बनाई है, रोटी ले आऊंगी। खाली गोभी, आलू कोनी कर रखी? तो आलू तो पड़ेंगे उसमें। अच्छा। अच्छी बात करण लाग रहे हो। वो कदे भाई गोभी को मतलब नए स्टाइल तै बना दे, जो थारा घर ना बना दियो कदे मतलब उसकी। घर में तो मैंने कदे खाणा बनाया ही कोनी, याड़े भी मम्मी बताई जा, हर मैं बनाई जाऊंगी। मम्मी ने कही थी कि मेरे को पूछ पूछ के बनवाई जाइए। अच्छा। तो मैं वही काम कर रही हूँ। मतलब सब्जी माँ तै पूछ के बनाई है? हाँ, तो मैं सब्जी बनानी कित आवे है? ना, ठीक सै, कोई घर में मेरी भाभी करया करदी सारा काम, मन्ने कुछ कोनी करया। तो सीखना तो था। अब तो सिर्फ सीखण लाग रही हूँ मैं, बनाई जाऊँ, सीख लूँ। ठीक सै, फिर घाल ल्या रोटी यार, भूख लाग रही कसूती। अगर वो भी मैं लेऊंगा अलग। मैं न्यू कहूँ थी, ये पुराने हो रहे हैं कपड़े, एक दो ड्रेस और ले आंदे, ड्यूटी पे जाना आपने। हाँ, इब्बे ल्याता ब्याह में। बावली हो रही सै के? बावली ने के बता, इन्हें लेके जाओ उड़े। उसका थारा घर मैं बताऊं क्यों नाटक? हाँ। मैं बताऊं क्यों नाटक? और कदे तेरे तै गेली ना दवा के लेके आनी पड़े। हाँ, मैं तो किते ना नाटता। ठीक है, जा, घाल ल्या रोटी। सारी हाण ना, ये मजाक का मूड बना रहा है अगर। माँ भी पूछै थी कि जा लिया, मन्ने पता भी कोनी गया आज। तो एकदम फोन आ गया। अच्छा, एक मिनट, आप परसों जान लाग रहे, मेरा भाई आओगा ना? फिर तेरा भाई आ जाएगा यार। तो उससे तो मिलकर चले जाते। तो फिर आज बुला ले, चाहे काल बुला लिए, काल बुला लिए फिर। भाभी ने शॉपिंग कोनी कर राखी। शॉपिंग क्यां की? तो मेरे कपड़े तो लेके आओगी, लेके आया करे पीहर आले। तो लेके आया करे तो फिर के बात होगी, तो इतने के तो घर नहीं पाया करे। ठीक सै। जा, घाल ले रोटी। जा, पाछा देख लिए मेरे कानी, उरे रहूंगा मैं 2-3 दिन और। मौसी राम राम। सुरेंद्र। और ठीक सो मौसी? हाँ, ठीक सां भाई, हम तो, थाम भी ठीक सो? हाँ, ठीक सां मौसी। आपे तार लिया सामान? और सामान तार गाड़ी में है के और सामान? ना, और कोनी, यो ही सामान है मौसी बस। हाँ, गाड़ी का तो थारा कड़ै ब्योंत सै। बस जिसा ब्योंत था उसा लिया है मौसी। इसमें के लियाया? इसमें लाडू है मौसी। अरे, डब्बा तो 1 किलो का, अर लाडू इसमें आधे किलो भी कोन्या। हम कदे ऊं भी ना खाया करदे लाडू। मौसी, जितना ब्योंत था उतना तो मैं ले आया। ये दोए सूट चाले भाई तेरे पर, इसे सूट ल्या रहा है, इसी तो हम अपने नौकरां तै भी ना देते, इसे तो हम काम आलियां तै भी ना देते। ले जा अपने सूट। बता, इस पर यू ए चाल्या। मन्ने न्यू कही थी, माँ कम तै कम 10 सूट होणे चाहिए, पांच तेरी बेबे के, पांच मेरे, हो के घणे थे। तो मौसी यो के करे तन्ने? करया के, न्यू बता म्हारे किस काम के है ये? जिब जो चीज काम की ए कोन्या तो कबाड़ में जागी। तो मौसी नू मान मारया करेंगे किसे का? यो मान अर असमान म्हारे बस का कोन्या भाई। जिब बेबे ने दियो थे ओड़ बड़े घर में तो सोचनी चाहिए थी, अक बड़े घर में दियोगे तो लेके भी जाना पड़ेगा। बढ़िया। तो थारे कमी के है मौसी? म्हारे तो ऊपर ही बैठे हो तुम। म्हारे तो क्यां की कमी नहीं, फिर हम क्या अपनी नाक साक नहीं धरांदे? गाम में हम क्या दिखावांगे? म्हारा ओड़ बड़ा कुणबा है, कम से कम 10 किलो मिठाई ल्यावे है ना, वा भी थोड़ी रह जाए बांटण में। मौसी, हमने तो म्हारा ब्योंत तै भी बाहर करया था, हमने नू कोनी बेरा था थारी बाद में डिमांड बढ़ जाएंगी। और डिमांड ना हमने किते थारे पर गाड़ी मांग ली, ठा ले सामान अर चलता बण आड़े तै। ठा के ना मुंह आ गया, जणो हम इन्हें के भरोसे बैठे थे। अरे इसा इसा लेके आओ ना, अर आड़े मत आइयो भाई, हम तो अपने घर तै परा ले उड़ा लेंगे। अरे की राम राम, यू आया मीठी कोथली लेकर ना। हम काम आले तै भी ना देंदे इसे इसे सुथरे, मांगण आले भी बढ़िया पहर ले। आ गया आड़े मुंह ठा कर ना, कम तै कम ब्योंत तो देखना चाहिए अगल्यां का, अक मैं के लेके चालण लाग रहा हूँ और इनका किसा ब्योंत सै। माँ, के बात होगी, क्यां तै ऊंची सी बोल रही है? उषा, बेटी कह दिए तेरे भाई ने, जा अच्छा सामान लेके आवे, तो इस घर में आ जाएगा, ना तो अपना अपने घर में राख लेगा। फिर माँ तू क्यों टेंशन ले रही है? मैंने फोन कर रखा है मेरी भाभी धोरै, बढ़िया बढ़िया सामान भेजेगी वा, तू टेंशन ना लेवे। मन्ने नहीं लागता। गरम हो रही है तू तो। कौन आया था, नू बता पहला। तू टेंशन ना लेवे, ना तो उषा ने सस्ती चीज पसंद और ना वा पहरे। तू साहूकार घर में ब्याही आ रही है, इसी चीज ना तो मैं पहरण दूं, खुद मैं नहीं पहरदी बेटी। माँ ठीक सै, तू गरम ना होवे, चा बना ल्यूंगी तेरे खातर। बना ले, मेरा तो दिमाग खराब हो गया, मैं तो सोचा करदी। सुरेंद्र, राम राम रिश्तेदार। राम राम, ठीक है? हाँ, बढ़िया, बिल्कुल। के बात है, नू किस तरह? बस आया था मैं मिलण। मिलण आया था, फिर मिल लिया? हाँ, मिल लिया। फिर इसमें के ले रहे हो? यो तो बस सामान देण खातर आया था। अर फिर उल्टा भी लेके चल पड़ा। रिश्तेदार, बस थारे लायक कोनी यो सामान। म्हारे लायक कोनी? के कहण लाग रहा है? ये गोल गोल बातां ने क्यां तै घुमावे तू? बस गोल गोल के, इतना में समझ जाओ तो आपके लायक नहीं है यो सामान। मेरी बात सुनो सुरेंद्र, कह्या करे, मान का तो 1 रुपया ही बहुत हो सै, अर तू किसी बात करण लाग रहा है, डब्बा मेरे ते दे। चल फिर। ना, ना, मन्ने जरूरी काम याद आ रहा है बहुत। मेरे बाबू का फोन आया था, तो मन्ने जल्दी पहुंचना है घरां। फिर चाह पानी तो पी लेंदा। कोई ना, बस चाह पानी फिर पीवांगे। चल, ठीक है रिश्तेदार, फिर। ठीक। बेरा ए कोनी, आया और चल पड़ा। सुना है? ले। के ले? सुरेंद्र आया था। भाई आ रहा है? गया, कोई जरूरी काम याद आ गया उसके। और फिर ये कोथली में मेरे तो मिलके भी ना गया। फिर मैं कहण तो लाग रहा, जरूरी काम था कोई, चल्या गया। इतना क्या जरूरी हो गया? अच्छी बात करे है। के लिया है? ये किसके हैं? तेरे हैं ये। मन्ने ये सूट कद मंगवाए थे? अरे, फिर तेरी डिमांड पे भेजेंगे के वे? भाभी धोरै फोन करना पड़ेगा, मन्ने ना पहरने ये सूट। तेरा दिमाग खराब सै, कोथली फेंकण लाग रही, रैपटे खाओगी। उन्नै बेरा है अक मैं के पहरा करूं अर किसे कपड़े पहरा करूं। अरे तो फिर इनमें के कमी है? बढ़िया ये सूट सै। मांगण आले भी कोन लेके जावें, के कमी सै? एक बात सै। मन्ने कोन पहरने। कह दे ना पहरने। तेरा भाई यार का है ना, ब्योंत देख ले, के सै उनका। एकलौती छोरी थी उनकै मैं। फिर लौती छोरी थी, ब्योंत तो देख ले। के हो रहा ब्योंत नै? कमाण लाग रे दोनों जणे, बाबू भी कमावै अर भाई भी कमावै अर भाभी भी कमावै, सिलाई आवै उसनै। फिर सिलाई आवै तो उन्हें खर्चे कोनी करने? क्यां तै? के खर्चे उनके? ना, वे तो न्यू सैं, उन्हें के में खर्चे सैं, घर कोनी बस रहा। जाओ, मेरा दिमाग ना खराब करो, पहला ही हो लिया। अरे दिमाग मन्ने खराब करया के तन्ने? एक तो वो मिल कै कोन गया और ऊपर तै तिगनी पकड़ा गया, कौन पहरेगा इन्हें? पहर तो पहर लिए, ठीक सै, अर ना उनकै धोरै फोन करना। ठीक। म्हारे घर में के कमी है, बताइए। जाओ, रोटी खानी हो तो बता दो। बता दी सै, खा राखे गुलगुले मन्ने। तेरे तो समझ मान दे कोनी। चिल्लाण लग रहा है, मैं तो कोन पहरूंगी। फिर ये फेंक कै मारी, इतना अपमान कर दिया। अरे तू न्यू बता, देखे तेरा भाई इतने प्यार तै या कोथली लेगा, दुनिया में देख भाई भी कोनी। मेरा राम नै दे राख्या सै, मन्ने दुनिया का ठेका कोनी। हाँ, तन्ने क्यां का ठेका होता? बता दी सै, अपना ब्योंत देख के चाल ले। अर इस घर में तू किम्मे मंगवा ले, वो लेके देऊंगा। मेरे वे यारी खर्चे मन्ने ठाणे हैं। तो उन्हें जरूरी थी के इतना अमीर घर में ब्याहनी? फिर गुनाह कर दिया? गुनाह ही कर दिया। हाँ, तो हमने तो आप दे राखी तेरे तै, वो मंगवा ले। जब इस घर में रहूंगी, कल लुगाई बताई देखण आवेंगी, के ल्याई है। फिर माँ कौन सी कमी छोड़ रही है पहराण में? अच्छा, माँ तो कमी छोड़े नी, उनका कोई कर्तव्य कोन बणदा के? उनका भतेरा हो लिया, पाल पोस के ब्याह दी ना, इब या जिम्मेवारी म्हारी सै। ठीक सै, ले जाओ इन्हें। ले जाओ इन्हें। ना जाओ, ले मैं जाऊं। इब इसके ऊपर हाथ ठाऊंगा, लोग मन्ने कहेंगे कि लुगाई के ऊपर हाथ ठावै सै। काम है। और राहुल का आया करते बढ़िया बढ़िया फोन आला के। हाँ, यो आया। इनकी स्टोरी बढ़िया लागे मन्ने तो। तो ये देखूं सारी हाण। मौसी, राम राम तमने। राम राम तो ठीक सै, न्यू बता, बार बार थाम क्यां तै आओ हो? जिब मन्ने न्यू कह दिया अक जी थारे धोरै लेण नै देण नै, क्यों परेशान करो म्हारा, क्यों दिमाग खराब करो थाम आके नै? देख मौसी, मेरा बाबू सै वो बीमार पड़या। न्यू बताओ, पगड़ी थारे कदमां में धर दी। और के करां हम, म्हारा बहुत इतना कोन्या। उषा का भाई किडनी बेचण ताई हॉस्पिटल में गया है। मैं थारे आगे झोली फैलाऊं हूँ, मेरा सुहाग ना उजाड़ो। किसे का कर्जा लेकर ना दोगे तो किडनी किडनी के, बेरा के के बेचना पड़ जाएगा। तू सोचे है अक हम थारा कर्जा तरवा द्यां, रुपये दे द्यांगे थाम। ब्याह का कर्जा तो मौसी धीरे धीरे तार दांगे, उसकी दिक्कत कोन्या, पर तम म्हारी उषा ने इतना बढ़ावा ना दो। क्यां का बढ़ावा जो म्हारा हक सै, हमने वो एक ही है, न्यू बता, थमने दिया है के था? मेरी पजेबां का सोन कर दिया, वो 4 तोले की ना उतरी, मैं सुनार कै तुलवा के ल्याई थी। म्हारी जितनी गुदड़ी थी, उतना हमने अपनी बहू ते भी ठाडा उसका ब्याह करा है। अब पर परमीला ने रिश्ता करवा ना, न्यू कहती क्यां की कसर ना छोड़े, एक बेटी सै अर भतेरा कमावै है, अच्छा देंगे ना, मैं क्यां ना लेंदी तेरी नणद का रिश्ता। मौसी, एक बाप अपनी बेटी दे दे ना, वो ही बहुत घणा होया करे। यो गरीबां की नजर में हो है, मेरी नजर में कोन्या। म्हारी घेटी पे तलवार ना धरो, म्हारी उषा ने इतना बढ़ावा ना दो, वो तीसरे दिन डिमांड करे। इसका मतलब, राहुल जी। थम? बताई भी है, भिखारी डारा आड़ा रोण लाग गए। बस माँ, कती शर्म भाज रही के, के बोलण लाग रही है? अरे, रोण क्यां तै लाग रहे हो? मैं जाने लाग रहा था मेडिकल में, बाबू का फोन आया था, के बात होगी? वे किडनी बेचण गए। किडनी बेचण? उषा न्यू कह, मेरे घर ना आओ, जब मेरे ते रिश्ते नाते राखो, तो मेरी सासू का हार डायमंड का और गाड़ी ला के देओ हमने। माँ, के बात है? तेरी आंख्यां आगे गाड़ी आले आया नहीं करते रिश्ता ले लेकर ना। फिर आया करते तो माँ। सौ ठुकराए मन्ने। उनने मैं भी नाट्या करता। बाबू। कित्ते मेडिकल में जाने की जरूरत ना सै। जो काम करना था वो करया। सुरेंद्र। बैठो। इब इसका के हो गया? इसने आड़े क्यां तै ल्याए चौधरी साहब? क्यां खातर? थारी डिमांड खातर। फिर इसमें डिमांड क्या होगी? लेट जा, सुन। ठीक है। क्यों भाई? भाई? छोरे। भाई के? हैं? तेरा दुश्मन सै यो। ले भाई, जो तन्ने तेरी डिमांड करी थी ना। यही चाहिए था ना तन्ने, पकड़। नू बताओ, थम रो क्यां तै? रो क्यां तै? तन्ने बेरा म्हारी गुंजाइश कोनी, फिर भी तेरा बाबा पर तेरा भाई किडनी बेच के लाया ये, और वो बाहर गाड़ी खड़ी ले। और अब तक तो तू कहवे थी रिश्ते नाते कोनी राखूं, अब मैं कहूँ, तेरा और म्हारा कोई रिश्ता नहीं है। मन्ने इसे जहर कोनी चाहिए। मन्ने मेरा भाई प्यारा है, मेरा भाई लाखां करोड़ां तै ऊपर है मेरे खातर। या बात पहला सोच लेती। भाई। ले। ये के फायदा है? राजी हो मौसी, पकड़, तेरा डायमंड का हार सै, खूब पहर पहर राजी होइए। फिर ये रोणा धोणा के ला रख्या? आड़े क्यों कीचड़ लाग रहे हो करण, अपने घर में जा। हाँ, बस, थामने अगर यो चाहिए था ना, तो एक काम करो, थामने ये चाहिए ना, इनका खातर लालच करण लाग रहे हो, तो मैं इस घर में कोनी रहूं, ठीक है? और कित जागा? थारा नाम का मर गया मैं, इब कित जाऊं मैं? ससुराल जाकर रहेगा तू, इब घर छोड़ का? हाँ, रह लूंगा। हरेक बाप अपनी बेटी ने कुछ न कुछ देवे है। आगे तै तन्ने मांगण जोगी छोटू है कोनी, काम भी इसा कर दूंगा मैं। ठीक सै जी, म्हारी तो राम राम। रुको जी, भाभी। मैं भी थारे गैल ही चलूंगा, ठीक सै। कड़े जाओगे? कड़े जाऊंगा? कमाऊं मैं इतना के, और थारे तो दोनों आते, मैं कोई मतलब ना रखूं भाई। चल जी। ले, मन्ने कोनी चाहिए। मैं क्या करूंगा इसका? हमने चाहिए सासू को आना है। भाभी, माफ कर देना मन्ने। फिर मांगेगी तू मेरे धोरे कदे किमे और कदे किमे। भाभी, मन्ने कुछ कोनी चाहिए, मैं बस एक रात फेट आया करूंगी तमने। ये क्या फायदा है इसने, हैं? अरे यो मर जाता तो फिर रे, हैं? और किमे चाहिए तो बता दिए, एक और बच रही है। बता दे मौसी, किमे और भी चाहिए तो। न्यू बता। बाबू बीमार है, हैं? अब तू डिमांड पे डिमांड। यू तरीका अपनाया, और भी कर्जा भी ठा सके थे, अपना कमा के तार देते। माँ, तेरे इतनी समझ में कोनी आती के, हैं? ये तो हमने नीचा दिखाण के मारे बेची है। मैं मर जाऊं के? फिर हो जाए सुहान। मर गया तेरा, मरा म्हारे दुश्मन है। मतलब तेरा बेटा के ऊपर बात आई तो तू हाथ ठाण चाली है, यो किसे का बेटा कोनी। म्हारा ब्याह का कर्जा उतरा नहीं और थमने बात हम और कर्जा ले लिया। कोई बात कोनी, चलो। उषा, अरे मेरी बात सुन, भाई का घर कितना ही ठाडा क्यों ना हो, भाण सिर्फ मान सम्मान की भूखी होया करे। भाभी, इनकी ओर तै मैं गलती मांगू। चलो मेडिकल में चलांगे, जितना भी खर्चा लागेगा ना। ठीक है कोनी, मन्ने थारे तै कोई मतलब नहीं, बता दिए बस। चलो मेडिकल। हाँ, भाभी, गलती हो गई मेरे पे। राहुल, एक बात सुन तो ले बेटा।